बहुत दिन के बाद गरीब के देख के गरीबी के पीड़ा एल्बम गीत लिखले बनी। दिनेश लाल यादव के गीत पर ये गीत बा कि भगवान जी कैसे जानी के हुका बा के करा मन में हम ता लुट गईनी रामाय के क्षण में। ए गीत पर अपन गीत बा दुख में गरीब आदमी एक दुख में बा। और देखिए एक इंतजार कल भाई एक दिन भागी तोहरा देहिया से दुख हो कि इंतजार कल भाई एक दिन भागी तोहरा देहिया से दुख हो कहे कि दुखवे के बाद आवे सुख हो कहे कि दुखवे के बाद आवे सुख हो कि गढ़े गढ़े सुगवा विधना खेली रचावेला कबो हंसावेला कबो रोआवेला कि गढ़े गढ़े सुगवा विधना खेली रचावेला कबो हंसावेला कबो रोआवेला जीवन में हरदम लागल रहे चाहत के भूख हो काहे कि दुखवे के बाद आवे सुख हो। तो देखिए मुखरा ऐसे बा और अंतरा ऐसे बा सबसे कठिन जीवन बाटे गरीब के सुख और दुख भैया मिलेला नसीब से। सबसे कठिन जीवन बाटे गरीब के सुख और दुख भैया मिलेला नसीब से कि ऐसन नसीब हमारे हाय रे विधाता कवन भइल गलती कवन भइल खाता कि ऐसन नसीब हमारे हाय रे विधाता कवन भइल हमारा से कवन भइल खाता। सुरहो घरे दिल में रहे रहे उठे लहुक हो किशोर हो घरे दिल में रहे रहे उठे लहुक हो कहे कि दुखवे के बाद आवे सुख हो। तो ये पहला अंतरा वाला। दूसरा अंतरा ऐसे बा कि विधि के विधान हरदम छीन मुस्कान हो दुख में शरीर रहे छछन प्राण हो कि विधि के विधान हरदम छीन मुस्कान हो कि दुख में शरीर रहे छछन प्राण हो। दुखवा में गीत ऐसान लिखले बबान हो गुरु जिन करहले भैया पवन हो कि दुखवे में गीत ऐसान लिखले बबान हो गुरु जिन करहले भैया पवन हो। जुदाई के गीतिया पुरल नहीं भरे गइल बुक हो जुदाई के गीतिया पुरल नहीं भरी गइल बुक हो कहे कि दुखवे के बाद आवे सुख हो। यदि गीत आप लोग यदि अच्छा लागल तो हमारे लिखे के समझी कि मेहनत सफल है। नमस्कार।